करबो कोरिया जिला के। जनकपुर थाना क्षेत्र के गांव नौड़िया के जंगल म चरे गए सात बकरी मन के खुल्ला म पड़े जहरीला यूरिया खाद ल खा लेहे से बकरी के मौत हो गए हे। बताए जावत हे कि कोनो ग्रामीण ह खराब यूरिया खाद ल जंगल म खुल्ला चट्टान ऊपर फेंक दे रहिस। जब चरवाहा बकरी मन ल चराए बर जंगल ले गइस, तब बकरी के नजर यूरिया खाद म पड़ गे। झुंड के सात बकरी मन जहरीला यूरिया ल खा लिहिस, जेकर ले एक-एक करके सब्बो बकरी मन के मौत हो गइस। देखत ही देखत बकरी के शव जंगल म जिहां-तिहां पड़े दिखाई दे लगिस। चरवाहा ये सब देखत दंग रह गे। जब ओकर नजर चट्टान ऊपर खुल्ला म पड़े यूरिया म पड़िस, त समझ गिस के सब्बो बकरी मन के मौत जहरीला यूरिया खाए ले होहे। चरवाहा ह बकरी मालिक मन ल गांव जाके घटना के जानकारी देवत थाना म जाके रिपोर्ट दर्ज कराइस। रिपोर्ट के बाद वेटरनरी विभाग अपन टीम के संग पहुंच के सब्बो मृत बकरी के पोस्टमार्टम कर जांच शुरू करिस। बकरी कुछ दूर जाने के बाद गिर गए, सात बकरी थे। उसमें से चरवाहा आके फिर देखा तो पत्थर में यूरिया पड़ा था, तो वो जा कर के हम लोग को बताया कि आपका बकरी मर गया है, है ना, जिसमें से आठ बकरी कुल थे। हम लोग आए, देखे, फिर हम लोग जाके पुलिस को सूचना दिए। इसके बाद फिर आकर के मौके में सब लोग जांच पड़ताल किए। थाना जनकपुर से ये मुझे जो है लिखित जानकारी प्राप्त हुई कि गांव नौढ़िया में सात बकरियों की मृत्यु हो गई है। उनकी प्राथमिकी में ये दर्ज था कि यूरिया खाने से उनकी मौत हुई है। मेरे द्वारा तुरंत जाके उसका पोस्टमार्टम किया गया। पोस्टमार्टम में जो प्रारंभिक मिल रहे हैं, लक्षण मिल रहे हैं, वो जहर खाने के मिल रहे हैं। पर पूरी पुष्टि के लिए जो है विसरा कलेक्शन करके लैब के लिए भेजा जा रहा है, जिससे लैब की जानकारी प्राप्त होते ही ये थाने में भेजा जा रहा है, पुलिस थाने में भेजा जा रहा है। पुलिस थाने में वो जानकारी प्राप्त होगी तो वो जो है वो उपयुक्त जगह जो है उनके द्वारा प्रेषित किया जाएगा।